संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। हमर बूता हरय हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, खान-पान, खेलकूद, लोकगीत, लोक नृत्य, अइसन नंदावत हमर धरोहर ला आप मन के बीच में सुग्घर खास पहुना के माध्यम से देखाए के प्रयास करथन। तो बिल्कुल आप मन संगवारी हो, हमर ये चैनल अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी जाके आप मन सब्सक्राइब कर ला अउ घंटी के बटन हे तेला दबा दा संगवारी हो। तो यही बीच में संगवारी हो, हमर बीच में आज खास पहुना आए हे, ओखर मन से सुग्घर आज के हमर जेन धरोहर हे ओखर बारे में सुग्घर गोठ बात करबो। तो आवा संगवारी हो, गोठ बात के सिलसिला ला शुरू करथंव अउ आज हमर जेन खास पहुना हे ओखर मन से आप मन ला मिलाथंव। तो भैया, आप मन के हमर चैनल में जय जोहार हे। जय जोहार भैया। अउ हार्दिक स्वागत हे। हार्दिक स्वागत भैया। तो आप मन बताते हो, आप मन के नाव अउ कहाँ के रहइया हो अउ कौन सा आप मन के नाचा पार्टी हे अउ वो नाचा पार्टी में आप मन के का भूमिका हे, तो विस्तार से बताते हो। मोर गांव सिमरिया हे अउ जिला बेमेतरा हे। मोर जेन नाच पार्टी के नाम हे तेन हा गंगा के लहर। गंगा के लहर। हाँ। ये नाचा पार्टी। नाचा पार्टी, हाँ। अउ मोर नंबर हवय 9754542870। हाँ, ये आप मन के नाचा पार्टी के संपर्क नंबर। संपर्क। हाँ। अउ मोर हरिचंद निषाद हे, सामतपुर, बेमेतरा जिला। अशोक यदु, ग्राम मटका। मटका। तो संगवारी हो, बड़ सुग्घर से भैया मन अपन परिचय बताइस हे। तो संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ, आज के जेन धरोहर के बारे में सुग्घर गोठ बात करबो, वो है गम्मत नाचा। तो ये गम्मत नाचा में का का होथे, ये जम्मो प्रकार के जानकारी आप मन ला देखे ल मिलही। तो एखर मन से जानना चाहबो भैया आप मन से कि ये नाचा पार्टी में, गम्मत नाचा में मेन जेन किरदार होथे, हाँ। ओला बिल्कुल आप मन बताते विस्तार से। अच्छा, जेन नाचा के जेन मेन हे, ते मैं तो मैनेजर हूँ। हाँ, हाँ। सब लइका मन ला जैसे घर में सकेल के बटोर के रखथे, वैसे टाइप के मैं सब ला सकेल बटोर के रखथंव, ये संस्था के आदमी मन ला। हाँ, हाँ। अउ ओखर बाद जोकट हे जेन ना, वो मन हंसाथे। हाँ। अउ उही मन ह रात ल बिताथे। बिताथे। अउ ओखर संग में डांसर हे, वो मन कोनो बेटी के रोल, कोनो गोसैनिन के रोल, है ना, कोनो बहू के रोल करथे। अउ महू ह ओखर बीच में जेन मोला रोल मिलथे, हाँ। बाप के हे, हाँ। अउ ससुर के हे, ऐसे भाई के हे, ये रोल ल महू करथंव। हाँ। ओखर जेन बच जाथे, ते रोल ल मोला देथे उन ह, सियानी के रोल ला, तब मैं करथंव। हाँ। तो आप मन के पार्टी में कतेक झन के जनसंख्या होही आप मन के पार्टी में? हमन ह 13 झन रहिथन, 13-14 झन। हाँ, 14 झन घलोक हो जाथन, 13 झन घलोक हो जाथन। तीन झन डांसर रहिथे, एक झन बड़े परी रहिथे, दू झन जोकट रहिथे। अउ तो ये तो वाद्य वाले मन घलोक रहिथे। हाँ, ओकर करे 14 आदमी हो जाथन हमन ह। भैया, आप मन बताते हो कि आप मन गंगा लहर के पार्टी से हव, हाँ। तो ओमा का बूता करथव? आप मन के का काम रहिथे ओमा आप मन के? मैं तबला बजाथंव गुरुजी, एमा मोला 20 साल हो गुरुजी। हाँ। 20 साल से आप मन करत आवत। हाँ। आप मन ह का बूता करथव ये गंगा के लहर पार्टी मैं झुमका बजाथंव। हाँ। 5 साल हो गए मोला जुड़े। हाँ, हाँ। हाँ। कहाँ कहाँ गए हो? हमन ह तो इसे तो बता नहीं सकन, अब हाँ। यादो नहीं है। हाँ। लेकिन अब जहाँ जहाँ हमन ला कार्यक्रम के जैसे संदेश मिलथे, आथे बयाना वाना, त कभी मोबाइलो में बात कर लेथन, कोनो बयाना देथे तभो चल देथन, नहीं ते मोबाइल के माध्यम से चल देथन। हाँ, वैसे जिला है, ये जिला है, वो जिला, ऐसे बात नहीं है। हमन ला जाना है, मने जाना है कार्यक्रम देला। मतलब छत्तीसगढ़ के ऐसे जगह नहीं चुके कि हमन सबे जगह चले गए। हमन ला के फलाना जगह है, ते ऐसे, तो ऐसे, हमन ला होय च नहीं, हमन ला अउ कोनो ये जात पात में भोली बात नहीं है। हमला कार्यक्रम देना मने देना है। ऐसे बात नहीं है कि दे आषाढ़ महीना है, दे सावन महीना है, दे कुंवार है, भादो है, ऐसे नहीं। 12 महीने जैसे हमर कार्यक्रम आगे, आगे। त जैसे संगी जहुरिया मन घर घलोक अपन कुछ छट्ठी सेवारी है, शादी बर ब्याह है, त हमन ला ये दिन के बात नहीं है। अब पानी गिरत है तभो, नहीं गिरत है तभो। अब देखे के जनता मन के उत्साह हो गए, चल देखबो कहिके। त परछी है, हाँ। लंबा से, उही में अपन बैठे है कार्यक्रम, हमन देवत हन, मजा लेवत हन रात भर। ऐसे करथन हमन ह। हाँ। ऐसे कौन कौन पर्व में आप मन जाथव, जैसे कि छट्ठी है, कामा कामा ऐसे आप मन के ज्यादातर मतलब पार्टी ह लगे है? हमर जेन अभी शादी सीजन है ना, वो शादी सीजन में तो हमन एक दिन घर में नहीं रहेन। बाहरेच। हाँ, बाहरेच में रहन। वो 15 दिन घलोक हो जाए, 20 दिन घलोक हो जाए। हमन ला, हाँ। त जानना चाहबो कि जैसे कि आप मन तो पार्टी चलाबे करत हव, हाँ, हाँ। तो ऐसे कुछ समस्या के सामना करे ल पड़त होही, ओला बिल्कुल हमर देखइया संगवारी मन ला थोड़ा बताते हो। हाँ, गाड़ी मोटर के भी समस्या होथे। जाथन बरात तगा, लेगथे, त आजकल के लइका मन ह सब फुल पैंट कमीज पहिने रहिथे, अउ बरबर बरबर चढ़ जाथे, अउ हमन ला सीटो नहीं मिलय, न गाड़ी नहीं मिलय, इंतजार घलो करे लग जाथे, गारी खाय ल घलो लगथे, हाँ, हाँ। अउ कोनो जगह इज्जत भी मिलथे, ऐसे रहिथे सब। ऐसे मतलब समस्या के सामना करे। समस्या के सामने करे लगथे। अउ एदे, ए अमोरा में पिछले साल करेन हमन नाचा, हाँ। त नाचा करेन, त मैं हा बाप के रोल में उतरे रहेंव। हाँ। अब मोर लड़का बने रहिस, मोर लड़की। हाँ, मतलब आप मन के बेटा भी मतलब एक कला के क्षेत्र में जुड़े। हमन बाप बेटा वैसे, हाँ। ए रोल ऐसे भी नहीं है, वो गोसनिन बन के घलोक निकल जाथे। हाँ, हाँ। अउ बेटी बन के घलोक निकल जाथे, अउ बहू बन के घलोक निकल जाथे। हाँ। अब मतलब कलाकारी आप मन के अंदर रिझाना है, हाँ। जनता ल रिझाना है, हाँ, हाँ। हाँ। त मोर सन उतरे रहिस हे, मोर महिला बन के, गोसनिन बन के। तब दुनों झिन के अब एदे घर गोठ चलत हे, बात विवाद कुछु चलत हे। हाँ। अब बाते बात में टेंशन हो जाथन। हाँ। त वो हम मौसी माँ के रोल करत रहिस हे। हाँ। त एक झन दरुहा रहिस हे। हाँ। ओखर हाथ ला ऐसे मैं हा कहेंव, "चल घर डहार।" मतलब ये नाचा के बात हे। नाचा के बात हे वो, हाँ। बीते वाले बात हे। बीते वाले बात। त वैसे चल के घर मिलात रहेन। हाँ। तो डांसर हा, जेन गोसनी बन रहिस तेन हा, वो दूसरा के हाथ ला ऐसे धर लीस। अउ धर के, मैं नहीं देखत हूँ कि ओखर हाथ ला पकड़े के। मैं पहिली पकड़े हूँ, दूसरा, तीसरा पकड़ लीस। अउ लात हूँ खींचत खींचत मोर घर में स्टेज में। अउ वो ह दरुहा, ए, ए, चीज, अउ मोला एक रापट मार दीस। हाँ। मतलब ऐसे मतलब घटना नाचा में घटथे। घटथे, मार दीस मोला। मार दीस, हाँ। त मोला काबर मारत हस, मैं कुछ गलती करे नहीं हूँ। हाँ। त वो हाथ ला पकड़े रहिस, कोनो मोर गोसनी बने रहिस तेन हा। त वो ह मोला मार दीस आके। हाँ। त मैं कहेंव, "मोला कार मारथस?" त वो जेन अउ जनता बिठराए तेन मन हा, अउ घर वाले जेन नाचे लगा रहिस तेन हा, ते अइसन टाइप के ते बेइज्जती कर दे आके स्टेज में, "चलो नाचा ल बंद कर दो, हम पैसा तोर पैक कर देबो, दे देबो," ऐसे कहिके नाचा ल बंद करवा दीस। मतलब अइसन प्रकार के हमर मन पर गुजरथे। गुजरथे। हाँ। संगवारी हो, बड़ सुग्घर से भैया हा गंगा लहर के मैनेजर हे अउ सुग्घर अपन जेन भी कार्यक्रम के समय में जेन समस्या होथे अउ ये हर कलाकार के अंदर कुछ न कुछ, कुछ न कुछ समस्या आवत रहिथे, वो समस्या ला रखिस हे। भैया, आप मन से जानना चाहबो, जैसे कि आप मन ह तबला बजात बजात जैसे रात भर बजाथव, हाँ। त नींद वींद थोड़े लगथे? नहीं लगे गुरुजी। हैं? बजा डरथव? हाँ। तो बढ़िया, आप मन ह सुग्घर परी मन गाथे, त फिर कैसे टाइप मतलब उठाथे ओमन ह? हाँ, ओमन गाना उठाही त हमार मन के चालू होथे, बेंजो वाले उठाइस तहाँ ले। हाँ। अउ आप मन भैया जैसे कि झुमका बजावत हव? झुमका बजावत हूँ भैया। हाँ, पूरा ताल में ताल मिला के बजात हव? मिलथे। नींद वींद थोड़े आथे? नहीं, कुछ नहीं। हाँ। तबला वाले बजाही, हाँ। त मोर झुमका बजथे। झुमका बजथे। संगवारी हो, बड़ सुग्घर से भैया बताइस हे, झुमका बजा के भी बताइस हे, अउ भैया भी बतावत हे कि हमन ह रात भर टेर देथन कहात हे। अउ हमर छत्तीसगढ़ के जतना देखइया संगवारी मन ला बढ़िया अपन कला के माध्यम से, अपन पार्टी के माध्यम से लोगन ला बतावत हे हमर छत्तीसगढ़ के धरोहर के बारे में। भैया, जैसे कि आप मन के पार्टी ह अउ कहाँ-कहाँ मतलब प्रोग्राम दे हे, ओला बिल्कुल देखइया संगवारी मन ला बताते हो। ऐसे तो हमन ह बहुत दूर दूर के गे हन, जंगल एरिया गे हन, एती सरईपाली बसना गे हन, एती बार तो दुरुग के आगे भी गे हन, बहुत दूर दूर गे हन, अब कतेक ले याद रखबो। साल में तो हमन ह कम से कम 100 ठन, 50 ठन, 20 ठन कार्यक्रम दे डरथन। हाँ, हाँ। हाँ। अउ जैसे कि आजकल चलत हे कि टीवी उवी में भी आप मन के आए हे का? टीवी उवी में भी दूरदर्शन, टीवी, उदर्शन? हाँ। जेन समय रायपुर अपर दूरदर्शन चलत रहिस हे, हाँ, हाँ। ओ समय में यहाँ करवाए रहे हन रायपुर दूरदर्शन, त 16 जिला रहिस हे, हाँ, हाँ। त 16 जिला में गए हे। मतलब ओ समय मतलब लगे रहिस हे। हाँ। आप मन ह टीवी में भी प्रोग्राम दे चुके हाँ, हो। मोर जेन 14-15 साल के उम्र रहे ना, तब से मैं पार्टी चलात हूँ। हाँ। तो घर के मन ऐसे नहीं कहे कि ये मत कर, ऐसे ऐसे कहीं नहीं हुआ, ऐसे टाइप कुछ समस्या आइस हे? पहली कहय हाँ। कि पहली मत जा, अब ऐसे घर में अकेला रहय, तब मत जा, ऐसे कहिके एक दो बार टोकय। हाँ, ओकर बाद लइका मन होशियार हो गए। हाँ, ओकर बर अब हमन बाप बेटा दोनों जाथन, मोर लड़का डांसर बनथे, अब मैं मैनेजरी करथंव। हाँ, हाँ। हाँ। कोई ऐसे कोई विशेष गुरु रहिस का जेन ह बताइस होही आप मन नहीं, ला? नहीं, गुरु मोर कोई नहीं है। गुरु नहीं रहे, मैं अपन जे पहली गड़वा बाजा मोहरी बजाऊं। बहुत मोहरी बजाऊं, इनाम जे बिकट बिकट ले हूँ। अउ अमली मन ला मोर मुंह में ऐसे घुसाए। हाँ, पूरा घुसाए ना, तब बोल मैं आगे काल मुंद दंव, अउ जेन भड़थे ना, वो मड़वा मारे जाथे दुल्हन ह ततके बेर, ओतके बेर आँखी कान मुंद लंव, बिकट बजांव। वो मोर जेब मन पूरा थैली में पैसा में भर जाए। हाँ, मतलब चिल्लर पैसा रहे वो समय। हाँ, हाँ। अभी तो नोट अइसे। हाँ। वो समय चिल्लर पैसा रहे। हाँ। तो भैया, आप मन तो सुग्घर गोठ बात तो करबे करत हव। हाँ। तो अभी के समय म लइका मन ला का संदेश देना चाहत हव? ये हमर जेन गम्मत नाचा हे, हमर छत्तीसगढ़ी नाचा हे, एखर बारे म आप मन अभी के लइका मन ला का संदेश देना चाहत हव? यही चाहत हूँ कि जेन हमर नाचा गम्मत हे, कर्मा हे, ददरिया हे, सुआ हे, ए मन ह सब उजागर रहय, है ना? लुप्त मत रहय। काबर हमर सियान जेन परंपरा चलावत आवत हे, वो चलय। अउ मैं ह अपन नाती ल भी बाजा सिखाए हूँ, टीम चलात हे वो ह। हाँ। मतलब शिक्षा देवत हव। हाँ, अउ मोर भतीजा मन भी सीखे हे। अउ गाँव के लइका मन अउ, मोर गाँव में छह पार्टी हे। हाँ, सब ल मैं ह ना बोलता हूँ कि ऐसे करो, वैसे करो, सब मोर से सब सहयोग लेथे, मैं देता हूँ। हाँ, वैसे कि मैं सीख गया हूँ तो ऐसे नहीं। कोई नाम ह तो कोई दिन तो मर हर जाबो, लेकिन नाम ह तो अमर रही ना। ऐसे कि सब ला मैं ह शिक्षा देता हूँ। सब छह अच्छा चलत पार्टी, पूरा छह पार्टी हे, लेकिन नाच पार्टी मोरे हे मेरे। हाँ। संगवारी हो, भैया ह बड़ सुग्घर बात बताइस हे, बढ़िया लइका मन ला भी शिक्षा देवत हे, अउ हमर छत्तीसगढ़ के धरोहर हरय गम्मत नाचा ह, ओकर बारे म सुग्घर बताइस हे। तो संगवारी हो, बिल्कुल आप मन ह, भैया ह नंबर भी बताइस हे, तो बिल्कुल हमारे स्क्रीन में भी दिखत हे, आप मन बिल्कुल जाके वो नंबर म आप मन ला भैया संपर्क करव। भैया मन के यही ह जीवन यापन हे, यही से अपन जेन भी टूटी फूटी जैसे भी पैसा कौड़ी मिलत हे, ओखर से अपन जीवन यापन करत हे। तो संगवारी हो, बिल्कुल आप मन ह अगर हमारे चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर लहू, अउ ज़्यादा से ज़्यादा संगवारी हो आप मन ह शेयर करव, जेखर से हमार भैया संगवारी मन जतना झन एदे कार्यक्रम अपन देवत रहिस हे, ओमन ला बढ़िया जानय समझय। तो आप मन से फिर से नवा खास पहुना के साथ म अउ नवा धरोहर अउ हमार जेन धरोहर हे नंदावत, अइसन धरोहर के बारे म आप मन ला देखाए के प्रयास करबो। त संगवारी हो, आप मन से लेवत हव विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।